अरे जेठ महीने या तो बेरणी बाजे को हेली। तो जी बाबू मन में विचार करी है और बरसात हुई है। अर आपां काम में लाग अर जे वे तो बत्ती लगा लां। अर पहली यात्रा। अरे सूखा शरीर री पाणी तपे वो। अरे बाजी तो बीच में, लेकिन हाथी जी महाराज देख ला कोई, कोई नहीं बोला। अरे जेठ महीने या तो अब कह चौधरी बाबू, बेटी। बरसात करावे जका धणी खुदो खुद आपणा सूखा शरीर री पाणी तपे वो। आपणे बार बरसात चोखी मिली है, मैं तो नदी रे निमणा रा बाबा सोचिया हे जी। हे जी। महाराज रे कह चाकरी में कोई बात की कमी नहीं आनी चाहिए। मैं जाऊं खेत में बरसात देखी, बात नहीं। अरे लखन 84 बाबा, अब के दासी देकर के अरे वो तो खेत में जा जावे। अब म्हारी